सांभळो प्यारे भाइयो, आज वामन लक्ष्मण राठोड आपणे तांडे माईती शेवटेर दन छ नाम लेणो। आणि उंजरो जसो आंगेरो वडील उंदूर तारू नाईक, धनु नाईक, हरी नाईक आणि लक्ष्मण नाईक, उंदरेम जरा उलटो वेगो, ननक्या सामुती नंबर लागो। वो चार भाई एक भेन। हा, हा। वसो ये बी चार भाई एक भेन। आणि ये जो वामन, हा, लक्ष्मण राठोड इंदुना 30/12/2023 एकच दन रेगो तो शेवटेरो 24 लागेरो आणि उंदून देवाज्ञा वेगी। हा, भगवानेर तरी प्यारे भाइयो, हो। 23 तारीखेन उत्तरायण लागो, उत्तरायण। वा, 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 वा। उत्तरायण केन कच? केन? 6 महिना दक्षिणायन रच। वा भाई वा, आणि 6 महिना उत्तरायण रच। शाबास। जो दक्षिणायन माई मनक्या जावच, उ चंद्र लोकुताई जावच। वा, वा। म्हणजे उत्तरायण माई जे मनक्या जावच, ई मोक्ष प्राप्त वच। वा, वा, वन भाग्य लागच वन। गंगापुत्र भीष्म। हव, हव। 6 महिना बाणे आगरी पडो। वा भाई। पण प्राण कोनी छोडो। कोनी। जना उत्तरायण लागो। हा, हा। जना उत्तरायणेर माई भीष्माचार्य प्राण छोडो। देख, देख, वन भाग्य बी लागच नी लारेरो। तरी प्यारे भाइयो। हा, रामराव महाराजेन जन्म देवाळ पुतळा याडी, ओरे बी आज अन्नदान छ, पुण्यतिथी छ आजेर। कोनी काई? एक वो भाग्य लागच। एक वो आज भाग्य। वा, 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 वा। आ तू अग्निज्योतीचा प्रकाशू। हा। बाहेरू शुक्ल पक्ष आणि दिवसू। शाबास। आणि 6 मासा माझी मासू। वा रे। उत्तरायण। असं उत्तरायणेर माई मोत येऊन प्यारे भाइयो। हा, भाग्य भाग्यरो दन छ। हा, पुण्य लारेरो। पुत्र। हवा। कोनी काई? वा, वा। अरे तीन भाई। ओ जरा पण उंदून भाई भाईरो एकमेकेन दुःख कळे कोनी। कोनी, कोनी, कोनी। कोनी काई? हवा। असो शेवटे ताणी साथ देवाळ, शेवटे ताणी साथ देवाळ। वोन कच भाई। कोनी काई? हवा। तो ये भाई आपण वा, वा। सदोदित आपण देखते इंदे। वा, वा, वा। आणि ये मार्गे, ये ओरे दुःखे माई भाई खरो सामील वेगे, खरो सामील म्हणजे कळे कोनी दिने। हव, हव। तर ताई प्यारे भाइयो, हव। ओरे शेवटेर अंतविधी पर आपणे कार्या पर आपण बडे बडे, हा, संत आवगे। वा, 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 वा। कोनी काई? हव नी। तरी प्यारे भाइयो, हो। आता धर्मा महाराज, वामन महाराज, डॉक्टर साहेब, वसेच देख। आपणे, अबाल भजन बोलो काई? संदीप महाराज, हाव। भगवान महाराज, वकील महाराज, वा, वा, वा। विश्वनाथ महाराज, असे बरेचसे महाराज, आजी कोई आवगे खंड भुलागो ये प्यारे भाइयो। तरी प्यारे भाइयो, हाव। शेवटी अंतविधी पर आपण काही महंच ज्योत अनंतात विलीन झाली, हा, हा। स्मृती आठवणी दाटून आली, भाव समृद्धाची ओंजळ भरुनी, वाहतो आम्ही श्रद्धांजली, वाहतो आम्ही श्रद्धांजली। तरी प्यारे भाइयो, शेवटी दुःखे पर आपण आता बंजारा समाज से वेगेचा आणि ओर दुःखेर माई आपण बी शामिल छा। वेगे, वेगे, वेगे। करतानी साक्षीदार याडी रेगी, हव। एक भेंड रेगी, कोनी काई? वसोच याडीरे आंग बेटा चलेगो। करता सारता। हा, दुःखे आणि सारी परिवारेन, सारी तांडेवाळेन, ननक्या मोठे सारी गामेन, सेन हळहळ लागे, हळहळ लागे। हात जोडू बजारण। गता विषय शरीरी, हा। तेथे चैतन्य वास न करी. देख, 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 देख. मी देहाच्या घरी न राहे लक्ष्मी. वा रे भाई, वा, वा. आज ये वाडा माईती एक मेन वडगो, मेन. हाव। जेन मेन कच मेन। हावनी, हावनी। कोनी काई? मेने माईती लाईन कता जो टाटरेमा। प्यारे भाइयो, हो। इंद्र घराणेरो एक मेन करता हरता, चार जगेर माई, चार समाजेर माई, चार गामेर माई, जिल्हा ताणी कोनी, हाव, हाव। आखा चार जिल्हा ताणी ओ वामन महाराजेरो नाम येतो प्यारे भाइयो। अरे भाई, वा, वा। आज इंद्रो करता सवरता भाई, आज इंद्रो जसो जहाज एखादी पाणीमा डूबच, हाव। ओ प्रकार ये राठोड घराणे जहाज पाणीमा डूबगी, पाणीमा। डूबे छ। दो हात जोड बोल राणी। अरे भाइयो, हो। दुःख केन कच? हाव। दुःख इंदुन आज कळो। कळो, कळो। बापेरो दुःख थोडा कळो, हा। पण आजेरो दुःख ज्यादा वेगो, ज्यादा। वेगो छ। अरे भाइयो, एक नेमका सापणे एवढी, एक बारक्यासो चांदा झळकरोच। हाव, हाव। कोनी काई? रामदास संभाजी चव्हाण, भाजपा सरचिटणीस रेवाळो हिंगोली आणि खिल्लार उमरदरी सरपंच, ए मारे भाई सामूती 51 रुपया, विश्वनाथ हारजी पवार, शिवसेना उपतालुका प्रमुख, रेवाळो लिंगदरी, ए मारे भाऊ सामूती 51 रुपया, भावराव हरी राठोड, युवा नेता, शिवसेना, तालुका, आंगीर काई कळो कोनी। ओ भाऊ सामूती 51 रुपया, महेश राठोड, युवा नेता, ए भाऊ सामूती 51 रुपया, शिवसेना, सेनगाव तालुका। तरी प्यारे भाई, धन्यवाद, धन्यवाद। आज ओ वामन महाराजेरे श्रद्धांजली पर तम जरी देव रे अंतविधीन हा, हा। दान कररे तो प्यारे भाइयो। वा, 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 वा। ई एक जण कामी आये, कामी आये। करतानी आबाले का आपणे बंजारा, आपणे समाजेर माई आतानी एक भाऊ जसे बोलो। बोलो, बोलो, बोलो। काई? हाव। छाणजो। पछाणजो, पछ जाणजो। कोनी काई? हाव। तो प्यारे भाइयो, हाव। सेवालाल महाराज। हा। ए सेवा भायार होटो आयु केगो। गोरमारे भूले दाबा देगो। तारो। सेवा भायार होटो आयु केगो। भूले दाबा देगो। तारे बोले वचन पूरो वेगो। सेवालाल महाराज हाक मारे कोई म। हो। सेवा भाया रे होटो आऊ केगो। हो। तार गोरून भूल थाप देगो। देगो, देगो रे। आजो, आजो। हो। तारो बोल बचन पुरो वेगो। वेगो, वेगो। रण केगे, हा। सेवा भाया रे होटो आऊ केगो। गोरा माटी रे भूल थाप देगो। तारे बोले बचन पुरो वेगो। करण केच प्यारे भाइयो। हो। सेवा भाया। हा, हा। अबाल संदीप महाराज केगो। केगो, को, काई के दिनो? काई? अरे सेवालाल महाराज। हा। आंगेर वाणी केगो। आंगेर भविष्य केगो। हा, वसो संत छे याब। कोनी काई? हवा। काई केगो सेवालाल महाराज? काई? अरे घरे घर बीमारी आये। आये केला। घर घर डॉक्टर हिंडिये। हवा, हवा। बीमारी वळख कोनी आव। कोनी, कोनी, कोनी। ढगला पडिये। पडिये, पडिये। गावडी शिंग सोनेरो विये। हा। कोनी काई? रुपयार 13 तळा वग जाय। रुपयार 13 तळा वग जाय। हवा। रुपयार कटोरो पाणी वग जाय। वा, वा, वा। ए मार सेवालाल महाराज बोल, आज पुरे वेगे, पुरे जाय। वेगे। ताणी, हा। प्यारे भाइयो, वा, वा। प्रभु सेवालालेरो, जे आपणेन ध्यान देर छा, वा। कहा केरो नाम लेर छा, हाव, हाव। सेवा भाया रे, होटो आऊ केगो। हाव, हाव। केगो, मग होटो आयु करे केगो तो। केगो, केगो। कोनी काई? हाव। पण गोरमाटीन भूल थाप देगो। देगो रे। भूल थाप देगो कोनी। हे प्रभु आजो, तार बोल पुरे, पुरो बचन, पुरो वेगो, पुरो वेगो। ताणी प्यारे भाइयो। हाव। ओ, हाडकारी तो ढेर पडिये, हाक मारा तो ना। नामधारी कीर्ती करना। कल्याण पुरो वेगो। अरे भाईयो, हो। अरे मोत आई केनती काई काई? कोनी, कोनी, कोनी। कोनी काई? केनती काई नी। अरे भाईयो, हा। ये घराणेर माई आपण जे दन आते ओरे अंतविधीन, वा। वो दन खरो कळो प्रेम। कळो, कळो। काई? काई? मोट यमुनाबाई वामन। कोनी काई? हा वा। ए बाई, तारो कुकुल वागो। हा वा। कोनी काई? हा, हा। पण तारे दुःखेर माई शांताबाई शेषराव, बेबाबाई विलास, अनिताबाई शिवाजी आणि तमार नणद मीराबाई, तमारी फुफी प्रेगबाई, हा, हा। अरे भाईयो, तमारे दुःखेर माई सारी तांडो, तमारे दुःखेर माई सारी तांडो, सारी गाम, तमार सगा सेन से शामिल वेगे, शामिल। वेगा। करतानी प्यारे भाईयो, हो। आपण काई केर छ? काई? की खरोखर मोत आई केन दिकाई काई? दिकाई नी, दिकाई नी। कोनी काई? हव। करतानी संत लोक केगे। काई? वटाले घिरा मोता डाक बापूना वटाले घिरा। घिरा मोता डाक बापूना वटाले घिरा। चोरले घिरे। कोणे मायरे आत्मा चोरले घिरा। कोणे मायरे आत्मा चोरले घिरा। वटाले गिरे, वटाले गी। बापून वटाले गी। गोविंद, हो। मोत आई ती डाकण। हव, हव। ती कना वटाले गी? एर पत्तो लागो कोनी भडा। कोनी काई? हव, शेर। अरे, 4 सालेती। हो। तर भाई, भजनेबद्दल उंदरो ननक्या भाई शिवाजी लक्ष्मण राठोड, ए उंदरे ननक्या भाई सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाईयो। हा। अतराच कोनी, काई? आपण काई केण्याचा? काई? अरे मोत वेती। हवा, हवा। 4 साल, 5 साल वेगे, से भाई वेतानी ऊपर दुखेर माई छावा वेगे ते। हवनी। कोनी काई? हा, हा। नांदेड लेगे, मुंबई लेगे, लेगे। हिंगोली लेगे, हवा, हवा। पिसार तास लगाए तरी मोत आपटी कोनी। कोनी, कोनी, कोनी। कारण चालेल, केगे, चालेल। काढले घिरा, कोणे मायरो आत्मा काढले घिरा। काढले घिरा। मो मायरो आत्मा काढले घिरा। वा, वा, ओ। काढले घिरा। कोणे मायरो आत्मा काढले घिरा। कोणे मायरो आत्मा काढले घिरा। उंदरो तिसरे नंबरेरो भाई विलास लक्ष्मण राठोड, ये हमारे तबला वाजेकरी सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। हो। ए, 30 तारीख 12वे महिना। वा भाई वा। वा वा। 2023 सालेना। हा, हा, हा। हा। हो। चोरले घिरा। कोणे मायरो आत्मा चोरले घिरा। मो मायरो आत्मा काढले घिरा। अरे भाइयो, ए भजनेबद्दल हमारो बंधु रामदास संभाजी चव्हाण, खिलार उंबरदरी सरपंच, ये हमारे भाऊ सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। गोविंद, हो। 30 तारीख। देख, देख, देख। 12वा महिना, हा। 2023। देख। साल शेवटेरो। शेवटेरो। आणि आगे जर दुसरे दिन जको 24 लागरो रे। 24 लागरो तो। बर्वे झाले देवा। आलो। बर्वे झाले देवा, आलो येथवरी। हा, हा। नाही पडलो मृत्यूच्या हारी। अरे 5 साल जर दुख विये, हाव। पण आंकीती दिटो। दिटो, दिटो। मार पत्नी संसार सांभाळच काई? हाव, हाव। मार चिचाबर संसार सांभाळच काई? लोटच काई, शेवट लेगावच काई? पैकी भुबरेने खावच काई? हाव, हाव। 5 वर्ष प्यारे भाइयो। वा रे वा, वा, वा। कोनी काई? हो। करण केगे? काई? 30 तारीख 12वे महिना। 2023 सालेना। चोरले घिरे। आत्मा चोरले घिरा। कोणे मायरो आत्मा चोरले घिरा। अरे भाइयो, हो। खरोखर एक कुडी माईती आत्मान चोर लेगी मोत रे। लेगी, लेगी, लेगी। काई? हो। अरे मोत केन छोडीचा? केन छोडी? राजा रावण चलेगे। हा, वा। प्रभू राम चलेगो। हा, मोटो, प्रभू सेवालाल महाराज चलेगो। हा, रामराव बापू चलेगो देखता देखता। रामराव बापू चलेगो। हाव, हाव, हाव। ईश्वर सिंग बापू चलेगो। चलेगे, चलेगे। शिवचरण महाराज चलेगे। हाव, हाव। प्यारे भाइयो, आए वैसा जाएगा। राजा रंक फकीर। आये जतराई छा। हाव। वतरा एक दन पाळी चुकायेर छ। जरूर जायवाळ छा। करतानी प्यारे भाइयो। काई? ओरी राणी ढावले मागोवा। हा, हा, हो। टाळो खागो पती देवा। हा, हा, हा। चोरले घिरा। मोरा गळा बाबून चोरले घिरा। भेन काई केरी छ? काई केरी छ? ए, तोड लेगो रे। गाय तोड लेगो रा। गाय तोड लेगो रा। यमुनाबाई, ओरी राणी ढावले म रोव, कुटाळो खागो पति देवा। हो। काई हे मोत डाकण मारे पतीन चोर लेगी। तडातोड कर नाकी। पण काई? हा। जरा भेन कच भेन। काई? रोव ढावले म। देख, देख, देख। ए, हिरेणा, हा। तार पगेन गती रोधक कोनी वेती रे। कोनी। रात दन कतराको चालो समाजेर सेवा किदो। हाव। तार भाईर सेवा किदो, तार घराणेर सेवा किदो, तार तांडेवाळेर सेवा किदो। हाव, हाव, हाव। गती रोधक तार पगेन, गती रोधक लागो कोनी। लागो कोनी, पण लागो कोनी रा। हा। तोड लेगो रे, मारे गळेरो हार तोड लेगो। लेगो। मारे गळेर ताईत तोड लेगो। लेगो रे, लेगो। भेन रो भेन। रोय, बाबो रे वडाले रा। गोरे मायरो आत्मा तोडा लेगो रा। अरे भाईयो, हो। संदीप आडे, रेवाळो मालेगाव, शेषराव महाराजेर जमाई, ए भाऊ सामुत 51 रुपया। अजय शिवाजी राठोड, ए मार पोते सामुत 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाईयो। ए बाद पिऊ कुंडलिक जाधव आणि हिंदवी कुंडलिक जाधव, वामन राठोड, इंदूर पोती, इंदूर सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाईयो। हा, हा, भगवान सेवा, बुद्धी दा, सद्बुद्धी दा। हाव, हाव। अतराच कोनी। काई? ए, चारी भाई देखा हुरा हुरा। हा, हा। ओर बेटा रोवा धारो धारा। न काढा लेगे रे। ओरे मायरो आत्मा काढा लेगे रा। लेगे रे। ए, मोठा काळा बापून चोरा लेगे रा। ओर भाई देख हुरी हुरा। वामन महाराजेर बाल बच्चा रोव धारो धारा। चलेगो, याडीरे चलेगो। गळेम बाल बच्चा पडच, बाल बच्चारे गळेम याडी पडच रे। हाव, हाव, दुःख। आधार छेनी। हा, दुःख। आधार छेनी। हाव। कोनी काई? हाव, हाव। अतरा सुख भोगेवाळ भाई। देख। देख उंदुर जटानी दरवाणी। हाव, हाव। अरे कनाई उंदुरे दुःखेम शामिल वेगी। वेगी, कनाई वेगी, एकमेकेन दुखाई कोनी। कोनी। अन वो तीन भाई लार रेगेच। हाव। उंदुनी एक वात केर छ। हाव नी। काई? काई? जसो तम भाईर सेवा किदेचो। किदेचो, किदेचो। वसो तमार भोजाई तमार याडी। हाव। मानजो। मानो, अन मानो। ओ तमारे भोजाईरे आंखीम कनाई आसू न दिखाव। हाव। कनाई आसू न दिखाव। वसो वागताणी चले जाव नी तो काई अतरा लोक ओतरा प्रेम दियो तो वन दुःख भुला जाए। अतरा अन्नदान करन काई तमार उपयोग पडिये। कोनी काई? जर वो जसे तमारे जर वो बेटा छ। हाव, जर वो तसे दोईन समाळजो। हाव। वो बाल बच्चान कती दुखावता, उंदुर आंखीम आसू न आवता। न आवता। उंदुर बाप न हरदाव। हा, वसे का? आता जर किदे, हा, तो तमेन बाप, तमार स्वर्गीय वामन महाराज। हा, हा। उंदुर तमेन आशीर्वाद लाभे, आशीर्वाद। ए, छा। ए, नांदेड मुंबई जा, जा, जा। ए, हो। कोनी हरे हो से सेवा। वा, वा, वा। वटाले। हा, मोठा काळा बापून वटाले रा। हा, गोरे मायरो आत्मा चोरा लेगे रा। अरे भाईयो, हो। नांदेड लेगे, लेगे, हिंगोली लेगे। लेगे, हो। मुंबई ताणी लेगे, एकही दवाखानो ठालो रकाडे कोनी, कोनी। पिसा कतराक भरेच, भाईन कळे दिने कोनी। तर प्यारे भाईयो, एरे सारू, कतराक टाइम रे बाबू? वेगो? हो। आजो, आजो रे दयाळू भजने मा, आजो रे मारो भा, भायो परम चारे, जायो रे बाजारे, आजो, आजो रे श्रवण पोवराजी। आजो रे मारो भा, भायो परम चारे, जायो रे बाजारे। एक कळी बोला प्यारे भाईयो। बाई डावले माईरो बोली रे नायका सुनी कर गो हवे रे राम। बाई डावले मारो बोली रे नायका सुनी कर रे हवे रे राम। कोई एक विचारेरो जोडा। वा भाई वा। किदी ताडा तोडा। वा, वा, वा। गो छोड गो बेसेरी हवे रे नायका सुनी कर रे हवेली राम। बाई डावले मारो ती रोटी बोली रे नायका सुनी कर रे हवेली राम। गजानंद विजू दोई भाई रे। वा, वा। मरजी, हमारी न मरजी। अरे भाई, वात्रा बोलताना भजन राम तू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।